प्रयाग क्वीन। तो संगवारी हो, आज हमन सुबह सुबह ले घूमे ला हन, काबर कि मौसम एकदम ये संगवारी हो, सब तैयार हो गए, सब तैयार हो गए, जस्ट निकले रहे, तो बस चल चल के घर में लाली से मैं अभी हमन आए हैं स्कूल साइड, चौबे बांधा साइड घूमे बर। इतनी मस्त है नजारा है, मतलब वेदर अच्छा है इस साइड के, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चलत है। और इस साइड के एनीकट में इतना जबरदस्त पानी भर रहे, तो चलो आप मन ला दिखात हूँ, मोला अच्छा लगता है ये एरिया हा। चलो दिखाता आप मन ला। आज पूरा ब्लैक ब्लैक ऊपर से नीचे पहने हो, मैं सफेद और करिया पहने हूँ, मैं पूरा करिया पहने हूँ। चौबे बांधा के पुल, लेकिन अभी पानी नहीं है। देखो। पैरी नदी रे। कहाँ? ओदे करब दिखात रही। हाँ, तो ये पैरी नदी है, वो साइड हमर घर साइड के है ना, वो महानदी है, और वो तीर सोंढूर आथे, राजिम साइड से आथे। तो देखो, अभी नहीं है, कम है पानी है। संगवारी हो, मैं साक्षी के गाड़ी ला चलात हो, वो मोला छोड़ दे, डर डर में दे, नहीं गिरा देबे, नहीं गिरा देबे। अब कहीं हाँ गिरा दो संगवारी हो, लइका थोड़ी ना था, चलात हो ओकर गाड़ी ला, देखो। अब नहीं गिरा संगवारी, हल्का तो विश्वास रहना चाहिए ना, तो देखो विश्वास नहीं करे मोर ऊपर, तो मैं चला लेथों, मोला कॉन्फिडेंस है फुल मोर ऊपर। तो चलो चलाथन। संगवारी हो, चोकोबार ले रहे हूँ, जो कि बहुत पिघल के रहिसे, ये देखो ना, कटगी तक नहीं दिखत, लेकिन टेस्टी बहुत है। कोई नहीं, इसने खाए में भी बहुत मजा आथे चाट चाट के। कौन कौन ला चॉकलेट ला चाट के खाए में मजा आथे, कमेंट करके बताओ मोला। और संगवारी, मोर चॉकलेट आइसक्रीम बहुत फेवरेट है। मैं ज़्यादा मीठा नहीं खाऊँ, लेकिन ना चॉकलेट आइसक्रीम और केक में ना चलथे, चॉकलेट आइसक्रीम मैं बहुत खाता हूँ। जब मोर तबीयत खराब रहथे ना, मैं चॉकलेट आइसक्रीम लेवात हूँ। अब मोर मूड ऑफ रहथे ना, तो चॉकलेट आइसक्रीम ही खाता हूँ। और चॉकलेट आइसक्रीम खाए से ना मोर मूड एकदम ठीक हो जाथे, मोर तबीयत भी ठीक हो जाथे। अगर मैं काकरो से गुस्सा हूँ और वो मोला चॉकलेट ला के दे दिस, तो मोर गुस्सा खत्म हो जाही। अतका प्यार है मोला चॉकलेट से। साइड घूमे बर आए हन हमन ह, मस्त लगत हे एकदम देसी। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। त अभी मैं बैठे हूँ दुकान में, डेली नीड्स में। देखो, काबर कि आज मोर सहेली दीक्षा के जन्मदिन है, तो ओकर बर्थडे मनाए बर जाबो हमन अभी कहीं, तो ओकरे वेट करत बैठे हूँ दुकान में। तो अभी हमन जाबो कहीं दूरिहा, तो आप मन ला भी ले जाहूँ मोर संग में। रायपुर, न्यू रायपुर जाने वाला है, तो चलो जाथन हमन, ठीक है, चलो फिर आप मन ला घुमाहूँ, चलो। हमन आ गए हैं चांदनी चौक, एकात्म पथ। दीक्षा के बर्थडे मनाए बर। देखो मोर सहेली दीक्षा, एकरे बर्थडे मनाए बर आए हन हमन ह। ये जगह ला कौन कौन जानथो आप मन, इहाँ कौन कौन इंचे से हो, तेला कमेंट करके बताओ। तो हमन आए हन इंचे बर्थडे मनाबो, अभी कुछ देर बाद केक कटिंग करबो। यहाँ ज़्यादा भीड़ नहीं है, जब हमन पिछले टाइम आए रहेन तो बहुत भीड़ रहिस, अभी खाली है। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Diksha, happy birthday to you. तो संगवारी, वीडियो के शुरुआत में देखे मैं साक्षी सन घूमे ल गे रहे हूँ। अचानक से दीक्षा के बर्थडे मनाए के प्लान बन गे, रायपुर आ गेन हमन ह। तो अभी हमन आए हन रायपुर मोर सहेली दीक्षा के बर्थडे मनाए बर। तो देखो ओकर भैया मन भी आए हे, सब्बो भाई बहिनी ओमन ह, अउ मैं अउ मोर सहेली मन आए हन। तो बर्थडे मनात हन, त आप मन ला बर्थडे मना के केक वेक काटे के बाद मिलथों, ठीक है। कटिंग हो चुकी जो है। पास पड़ जाए। अरे। चल, छोटा, छोटा। उड़। अमनपुर। तो चैनल में आएगा मेरा। संगवारी हो, जगह अभी नया बने, एकदम मस्त तालाब, मोरे देखे नहीं रहे हो ये जगह ला, तो बहुत खूबसूरत है। संगवारी हो, हमन एला कूद के पर आए हैं। ए पर नदिया, मतलब तरिया है, मस्त पानी है, एकदम सुंदर दिखत है पानी है। एकरा देखो, वीडियो शूट होथे एल्बम के लिए कि शॉर्ट मूवी के लिए, पता नहीं, बट यहाँ पे होत है शूटिंग, वहाँ पे शूटिंग चलत है। एडीएम शो तो जानत ही हो आप मन ह, आनंद मानिकपुरी सर के, तो ओकरे ग्रुप हरे ह आनंद मानिकपुरी सर के, ओकरे टीम आ रहिस हे यहाँ पे वीडियो शूट करे बर। हन अर्बन रसोई, अरबन चरबन खाए बर हमन अरबन रसोई आए हन, वेज नॉन वेज। संगवारी, तो हमन नयापारा आ गए हन, जैन रेस्टोरेंट नयापारा में खुले हे, तो जो कि गार्डन के थोड़ा पास में ही है, तो इंहचे आए हन हमन ह। चलो यहाँ ट्राई करथन, मैं यहाँ पहली बार आए हूँ। बर्थडे गर्ल हा, रुक तो, ऑर्डर देवत हे बर्थडे गर्ल हा। आए हन हमन ह जैन रेस्टोरेंट। हाँ, नवा नवा खुले हे यहाँ, कितना टाइम हुए मोला नहीं पता है। देखो मस्त है यहाँ के। तो संगवारी हो, अभी बर्थडे पार्टी के पार्टी टाइम चालू हो गए हे। तो अभी हमन जे रेस्टोरेंट में आए हन ना, वो रेस्टोरेंट अभी नया नया ही खुले रहिस हेबे। तो हमन एकरा मंगाए हन, चाउमीन मंगाए हन, अउ कॉर्न चिली मंगाए हन, अउ पनीर चिली मंगाए हन। तो हमन अभी खा के देखथन संगवारी हो, कैसे लागिस तेला बताहूँ। तो आप मन भी यहाँ जरूर आहू एक बार, यहाँ के ना, कैसे लागिस तेला मैं बतात हूँ खा के, ठीक है। तो आप मन ला थोड़ा देर बाद मिलथन। अब बारी हमर फेवरेट पनीर चिली के। ये तो बहुत गरम है। तो अभी हल्का हल्का पानी गिरे के चालू हो गया। अभी हमन जावत हन रेस्टोरेंट से घर, अउ यहाँ के ना, कॉर्न चिली अउ चाउमीन बहुत ही टेस्टी रहिस संगवारी हो। आप मन भी यहाँ आहू ना तो कॉर्न चिली जरूर ट्राई करू, ठीक है। मतलब दीक्षा के बर्थडे मनाए बर गे रहे ना, वहाँ से मैं भी घर आ गया। अभी ना पड़ोस में मतलब वंदना के ना ओकर भांची आए हे ना, ओकर जन्मदिन है आज मानसी के, तो ओकर बर्थडे मनाबो अभी। चलो देखथों ओकरो बर्थडे मनाही तेला, चलो मनाथन, ठीक है। मेरी बेटी। मानसी के बर्थडे मनाए बर आ गए हन, मानसी घर बर्थडे मनाबो अभी। ये देखो केक आ गए हे ना मानसी, happy birthday Mansi, happy birthday, happy birthday. ए मानसी के मम्मी आ गए हे। ए फुग्गा माही रे, फुग्गा मुले। नहीं, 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 अतका झन आए बर्थडे मनाए बर। ये देखो चाची मम्मी मन हा, भाभी भी आहे, भाभी का आँखी लाल लाल दिखत हे। ये ले धर। बर्थडे वाला पैसा मिल गए। आधा मोला दे है ना। हाँ, चाबे परत हे। चाबे परत, रुद्राक्ष है, चाबे परत। डांस। Happy birthday to you, happy birthday to you. तो संगवारी, हमन मना लेथन बर्थडे, अउ सबके बर्थडे सीरीज चलते रही, हमन मन के खवई पियई चलते रही। तो आज की वीडियो ला बस अतके दूरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।